नमस्ते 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 नमो नमः। तुमको देखो वो जो करेगा ना वैसा करो। हाँ अंगठ्यावर सर्वमंगल मंगल मूर्धा महादेवी भवानी माता माता पाठ्यम समर्पयामि अस्तेशम समर्पयामि प्रियम समर्पयामि या देशे बुद्धिवती नमस्ते पायवती यदा पाठ्यम अर्घ्यमाचमयं समर्पयामि। अम्मा माता देवता भवानी माता देवता देवो महादेवी अम्मे माता पाठ्यम समर्पयामि अस्तेशम समर्पयामि आचमयं समर्पयामि स्नानीयं समर्पयामि। अम्मा माता देवता भवानी माता देवता देवो महादेवी गुरुवाणी जमतेला फास्ट व्हिडिओ चालू या देवी सर्वदेवता नमस्ते नमस्ते नमः पंचामृत पयोस्नानियं समर्पयामि दधिस्नानं समर्पयामि सर्वदेव माता पिता नमस्ते नमस्ते नमो नमः पंचामृत पयो दधि घटमलि शर्करासानं समर्पयामि पंचामृत पयो दधि घटमलि शर्करासानं शुद्धात्मनं समर्पयामि पंचामृतानन्तरं शुद्धोदकं समर्पयामि शुद्धोदकानन्तरं शुद्धात्मनियं समर्पयामि शुद्धात्मनियं समर्पयामि पंचामृत पयोदधि घृत मधु शर्करासानन्तरं शुद्धोदकं समर्पयामि शुद्धोदकानन्तरं शुद्धात्मनियं समर्पयामि। या देवी सर्वमाता पिता नमस्ते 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 नमो नमः पंचशुद्ध शुद्धात्मनियं समर्पयामि। अम्मावनं स्वागतोऽस्तु स्वागतमस्ते प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि। अम्मा माता देवताभ्यो नमः। जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझं कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरा भोळा नेहमी विशाळा अर्धांगे पार्वती सुमणांच्या माळा विभूतीचे उल्लाणा तुझं कंठ निळा ऐसा शंकर शोभे ओ महागल्लाळा जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझं कर्पूर गौरा जय देव दैवी दैत्र सागर मंथन पैदेले कामाजी अवचित हलहल सापडले पितू आसुरपणे प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझं कर्पूर गौरा जय देव जगांबर फणीवर सुंदर मदनारी पंचानन मोहन मनसुगारी चतुर्दीचे बीज वाचे उच्चारी रघुलती राम दासांतरी जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझं कर्पूर गौरा जय देव दुर्गे दुर्गटभारी तुझे संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हरी फळवाता संत